अस्सलाम वालेकुम क्लास अॼु जे लेक्चर में असां टॉपिक डिस्कस कंदासीं मिक्स्ड फ्रैक्शंस। मिक्स्ड फ्रैक्शंस जो हिकिड़ो ॿियो बि नालो आहे कंपाउंड फ्रैक्शंस। त मिक्स्ड फ्रैक्शंस खे असां डिफाइन ईअं कंदा आहियूं त मिक्स्ड फ्रैक्शंस कंसिस्ट ऑफ अ होल नंबर अलॉन्ग विथ अ प्रॉपर फ्रैक्शन। माना मिक्स्ड फ्रैक्शंस में हिकिड़ो असांजो छा हूंदो, होल नंबर हूंदो 1 2 3 4 5 6 7 8 9 मां को बि हिकिड़ो नंबर हूंदो अलॉन्ग विथ अ प्रॉपर फ्रैक्शन ऐं हिकिड़ो प्रॉपर फ्रैक्शन हुन सां गॾु लिखियलु हूंदो। ठीक है, प्रॉपर फ्रैक्शन असांखे ख़बर आहे कहिड़ो फ्रैक्शन हूंदो आहे। प्रॉपर फ्रैक्शन अहिड़ो फ्रैक्शन हूंदो आहे जंहिंमें न्यूमरेटर जो वैल्यू जेको हूंदो आहे उहो नंढो हूंदो आहे डिनोमिनेटर जे वैल्यू खां। ठीक आहे, त हाणे ही फिगर असां वटि मिलियल आहे, हिन खे असां लिखंदासीं मिक्स्ड या कंपाउंड फ्रैक्शन जी फॉर्म में। हाणे ॾिसो असां छा कंदासीं, पहिरीं असां ॾिसंदासीं त असां वटि गिवन छा आहे, सर्किल्स गिवन आहिनि, 4 सर्किल्स असां वटि गिवन आहिनि 1 2 3 4। ठीक आहे, असां वटि 4 सर्किल्स गिवन आहिनि। हाणे पहिरीं असां डिसाइड कंदासीं त असांखे होल जेको नंबर आहे उहो कहिड़ो ॾियणो आहे। त असां होल नंबर खे लिखण लाइ असां ॾिसंदासीं त हेठि असां वटि एग्जाम्पल मिलियल आहे फिगर्स जी फॉर्म में। हाणे पहिरीं असां ॾिसंदासीं इन फिगर में त ही होल में जेको आहे उहो असां नंबर कहिड़ो लिखूं। ठीकु आहे, होल नंबर असां कहिड़ो लिखूं हिन में। त होल नंबर खे लिखण लाइ असां छा कंदासीं, असां ॾिसंदासीं त फिगर्स जेके आहिनि उहे कंप्लीटली केतिरियूं कलर्ड आहिनि। हाणे ॾिसो सर्किल्स असां वटि गिवन आहिनि, सर्किल्स असां ॾिसंदासीं केतिरा असां वटि सर्किल जेके आहिनि फुली कलर्ड आहिनि। फुल भरियल सर्किल असां वटि केतिरा आहिनि। ठीकु आहे, रंगियल जेके आहिनि। हाणे ही 1 2 ऐं 3 हे ॾिसो, फर्स्ट सर्किल असांजो कंप्लीट फिल थियल आहे, सेकंड सर्किल बि असांजो कंप्लीट फिल थियल आहे कलर सां, ऐं थर्ड सर्किल बि असांजो कंप्लीटली फिल थियल आहे। त माना असां होल में कहिड़ो नंबर लिखंदासीं, 3 लिखंदासीं, 3 लिखंदासीं, छो त असां वटि 3 जेके सर्किल आहिनि उहे फुली कलर्ड आहिनि। ठीकु आहे, उनखां पोइ हाणे असां वटि प्रॉपर फ्रैक्शन जी ॻाल्हि आहे। ठीकु आहे, असां प्रॉपर फ्रैक्शन कीअं लिखंदासीं। हाणे ॾिसो, असां प्रॉपर फ्रैक्शन खे लिखण लाइ पहिरें त ॾिसंदासीं असां वटि फिगर जेकी गिवन आहे उनमें हर फिगर जेकी आहे उहा केतिरा नंबर ऑफ इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहे। हाणे असां वटि फिगर कहिड़ी गिवन आहे, सर्किल गिवन आहे, ऐं केतिरा इक्वल पार्ट में हर फिगर डिवाइड थियल आहे। सर्किल असांजो केतिरा इक्वल पार्ट में डिवाइड थियल आहे, 4 में। ठीकु आहे, जेतिरा नंबर ऑफ टोटल इक्वल पार्ट्स में असांजी फिगर डिवाइड थियल हूंदी असां उहो छा लिखंदासीं, डिनोमिनेटर में नंबर लिखंदासीं। हाणे ॾिसो, सर्किल असांजो 4 इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहे, त डिनोमिनेटर में असां 4 लिखियोसीं नंबर। ठीकु आहे, ही डिनोमिनेटर असांजो थी वियो। उनखां पोइ रही ॻाल्हि न्यूमरेटर जी। न्यूमरेटर लाइ तव्हां ॾिसो, असां जेकी आहे माना उहा फिगर फोकस कंदासीं जंहिंमें असांजो कुझु पार्ट्स जेके आहिनि असांजा रंग भरियल हुजनि ऐं कुझु में न भरियल हुजे। त ही आख़िरी वारी फिगर ॾिसो तव्हां, इन में असांजा जेके आहिनि उहे 3 पार्ट्स जेके आहिनि उहे उन्हनि में रंग न आहे भरियल ऐं हिकिड़े पार्ट में रंग भरियल आहे। त माना हिन फिगर खे असां फोकस कंदासीं। हाणे असां ॾिसंदासीं त हिन में लास्ट फिगर में असांजा कलर्ड पार्ट केतिरा आहिनि। कलर्ड पार्ट असांजा घणा आहिनि, लास्ट फिगर में हिकिड़ो ई जेको आहे उहो पार्ट जेको आहे असांजो कलर्ड आहे। त असां न्यूमरेटर में नंबर लिखंदासीं 1। से सपोज़ हिते जेकॾहिं 2 पार्ट्स असांजा कलर्ड हुजनि, असां न्यूमरेटर में नंबर लिखूं 2। जेकॾहिं असांजा 3 पार्ट कलर थियल हुजनि पोइ असां छा लिखूं, 3 लिखूं न्यूमरेटर में। ठीकु आहे, त अहिड़े हिसाब सां असां छा लिखंदासीं, हाणे 1 लिखंदासीं, छो त असांजो हिकिड़ो ई पार्ट जेको आहे लास्ट सर्किल जो उहो छा आहे, कलर्ड आहे। त सेकंड फिगर में असां वटि ॾिसो, हाणे असां हिनखे कीअं चेंज कंदासीं कंपाउंड फ्रैक्शन में। हाणे असां वटि 2 रेक्टेंगल्स गिवन आहिनि। ठीकु आहे, 2 रेक्टेंगल्स गिवन आहिनि, असांखे डिसाइड करणो आहे पहिरीं होल नंबर असां कहिड़ो लिखूं। होल नंबर मूं तव्हांखे ॿुधायो त जेतिरियूं बि असां वटि फिगर्स गिवन हूंदियूं उन्हनि मां कंप्लीटली कलर्ड जेके फिगर्स हूंदियूं, असां जेतिरियूं असां वटि कंप्लीटली कलर्ड फिगर्स हूंदियूं ओतिरो असां नंबर ॾींदासीं होल जो। हाणे 2 फिगर्स आहिनि, उन्हनि मां हिकिड़ो जेको रेक्टेंगल आहे, हिकिड़ी फिगर जेकी आहे असांजी कंप्लीटली कलर्ड आहे, पोइ असां छा लिखंदासीं, नंबर 1 असां लिखंदासीं होल में। बाक़ी रहियो असांजो प्रॉपर फ्रैक्शन वारो पार्ट। प्रॉपर फ्रैक्शन लाइ असां उन फिगर ते फोकस कंदासीं जंहिंमें असांजो कलर थियल पार्ट बि हुजे ऐं न कलर थियल बि पार्ट हुजे, मीन्स अनकलर्ड पार्ट बि हुजे। हाणे जेकी सेकंड फिगर आहे ही वारी, इनमें असांजो कलर्ड थियल पार्ट बि आहे, अनकलर्ड बि आहे, पोइ असां इनखे फोकस कंदासीं। ठीकु आहे, पर उन खां पहिरियों ॾिसूं त असां डिनोमिनेटर में कहिड़ो नंबर लिखंदासीं, छो त न्यूमरेटर डिसाइड करण खां पहिरियों असां डिनोमिनेटर लिखंदासीं। हाणे डिनोमिनेटर में असां छा चवंदा आहियूं, असां डिनोमिनेटर में उहो नंबर लिखंदा आहियूं जेको डिनोट कंदो आहे टोटल नंबर ऑफ इक्वल पार्ट्स। हाणे ॾिसो, ही जेकी रेक्टेंगल गिवन आहिनि असां वटि, ही फर्स्ट वारो या सेकंड वारो केतिरा नंबर ऑफ इक्वल पार्ट्स में डिवाइड थियल आहिनि, 3 में, 1 2 ऐं 3। त असां डिनोमिनेटर में नंबर लिखंदासीं 3। उनखां पोइ रही ॻाल्हि न्यूमरेटर जी। न्यूमरेटर डिसाइड करण लाइ असांखे कलर्ड पार्ट ते फोकस करणो आहे, कलर्ड पार्ट लास्ट फिगर जा। त हिन में कलर्ड पार्ट केतिरा आहिनि, असांजो हिकिड़ो ई कलर्ड पार्ट आहे। ठीकु आहे, 1 2 3 टोटल पार्ट्स आहिनि ऐं कलर्ड पार्ट असांजो फर्स्ट वारो आहे हिकिड़ो। त असां न्यूमरेटर में बि 1 लिखंदासीं।
तो ही असां हिनी फिगर के जो है कंपाउंड फ्रैक्शन में छा लिखंदासीं नंबर 1 होल 1/3 तो ही कंपाउंड या मिक्स्ड फ्रैक्शन यो इन्हनि फिगर्स जो